नगर पंचायत जरहागांव के सर्वांगीण विकास हेतु अध्यक्ष पद की गरिमा के अनुरूप सरल, सहज, मिलनसार कांग्रेस की अधिकृत प्रत्याशी सत्यवती रामचंद्र साहू को पंजा छाप पे बटन दबाकर भारी मतों से विजयी बनाएं। तो याद रखें, पंजा छाप म बटन दबाबो, पंजा छाप म बटन दबाबो, सत्यवती रामचंद्र साहू ला जिताबो, जरहागांव के जम्मो विकास कराबो। जरहागांव को पूर्ण तहसील, महाविद्यालय, स्वामी आत्मानंद इंग्लिश मीडियम स्कूल, नगर पंचायत एवं सामुदायिक स्वास्थ्य केंद्र बनवाने में अहम भूमिका निभाने वाले एवं नगर पंचायत जरहागांव को स्वच्छ व सुसज्जित पूर्ण विकसित बनाने का इरादा, नगर पंचायत जरहागांव से अध्यक्ष बनाना है, सत्यवती रामचंद्र साहू को जिताना है, पंजा छाप में बटन दबाना है। जरहागांव के सुख दुख के साथी, गरीब मन के संगवारी। जरहागांव में महाविद्यालय स्वामी आत्मानंद इंग्लिश मीडियम स्कूल, पूर्ण तहसील, सामुदायिक स्वास्थ्य केंद्र, नगर पंचायत बने म अहम भूमिका निभाने वाले रामचंद्र साहू की धर्म पत्नी श्रीमती सत्यवती रामचंद्र साहू को पंजा छाप में बटन दबाकर विजयी बनाएं। जरहागांव में खेल मैदान, जरहागांव में गोठान के निर्माण करे म भूमिका निभाने वाले, जरहागांव के किसान के चिंता करइया, जरहागांव में शांति माहौल बनाए रखइया, 24 घंटा आम जनता के लिए अपन सेवा देवइया रामचंद्र साहू ला जिताना हे, सत्यवती रामचंद्र साहू ला जिताना हे, पंजा छाप म बटन दबाना हे, नगर पंचायत के अध्यक्ष बनाना हे, नगर पंचायत के विकास कराना हे। जरहागांव के चारों ओर विकास के रस्ता तैयार करइया, जरहागांव को विकसित नगर पंचायत बने के सोच रखइया, जम्मो निस्तार तालाब म साफ सफाई के साथ साथ सौंदर्यीकरण के सोच रखइया हमर सत्यवती रामचंद्र साहू ला पंजा छाप में बटन दबाकर विजयी बनाएं। सत्यवती दीदी जिंदाबाद, जिंदाबाद। सत्यवती दीदी जिंदाबाद, जिंदाबाद। रामचंद्र भैया जिंदाबाद, जिंदाबाद। रामचंद्र भैया जिंदाबाद, जिंदाबाद। पंजा छाप जिंदाबाद, जिंदाबाद। पंजा छाप जिंदाबाद, जिंदाबाद। कांग्रेस पार्टी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। कांग्रेस पार्टी जिंदाबाद। जिंदाबाद।